वही द गज़ा मजलूम मुसलमान, द फलस्तीन गमजन मुसलमान, द दे खल्कुना उम्मीद साथी चिपदरे के बाद मोहम्मद बिन कासम पैदा किए गए और जमन द जुल्मुन पुख्तना बकई। अखरीबाना ननम पदी इंतजार दी अन्य दी खबर ची गड़ी की बसोक खपल अल्लाह बसोक खपकई द खपल पैगंबर मुखालिफत बसोक कई बाजारुन बसोक बे हयाए आबादई द फहाशई औरियानई इंतहा बसोक रसी ऐदा टिकटॉक बसोक आबादई दा बे हयाए फहाशई बसोक कई पदे सोशल मीडिया बद हया जनाजे सोको बासी दिन पोरे बा खंदागानी सोकई इस्लाम पसेबा खंदागानी सोकई गिरा के बा डिजाइनु ना सोक जोड़ई तंग जामे बसोक अगुंदी नाच गाने फाशियो औरियानई दा मजलसुना बसोक आबादई दा बसोक आबादई नन अगखोर च दे बद बीबी फातिमे द हयात तर्जुमानी कवला दे बद खौला सौदा खदीजतुल कुबरा द हया इफ्फत पाक दामनई तर्जुमानी कवला दजलद दर्द ने दर्तवेमा परीक्षा के रुस्त सिट के नास्तदा कोलाम शात पसे अलकान पमोटर से कनु बांधे रवान दी ए खोरे तद मुसलमान लुर नैसा तद मुहम्मद रसूलुल्लाह द लुर बीबी फातिमे लुर नैसा तद बीबी हवा लुर नैसा तद खदीजतुल कुबरा आयशा लुर नैसा वर्षा आगा हया मुतालिका नन आलम कुफर मन पसे खांदी लग आवे कम बेहयाई चिमन प्रोमोट कवला नन मुसलमान और खुसूसन पुख्तुन द आगा हया पर प्रचार और प्रेजेंटेशन के पर एक नंबर दे। जद चा मुखालिफत न कौम द अल्लाह पजात मेरे कसमी तसो खुजमा बयानु ना हो रही कना मा चा पसी खबर कड़ी दा मद चा मुखालिफत कड़े दे खुचिता पदे बाजार की दासी पबे हयाई के गोरम जखबकीगम लुर पैदा के दल जुरम न दे खुदी लुर तद बीबी फातिमे द हया सादर पसरवल कमाल दे ए तददीद इज्जत सौकीदार कना ददे सजुरत दे चेदादी दुम्र बेहयाई उखी ददे सजुरत दे चे रिक्शे वाला दी ददी तस्वीर पखबल रिक्शा की बजान पजिशाता हो लगई ददे सजुरत दे चे नन पस्ती जुनो बांधे द बेहयाई इंतहा तरसे दलेदा ददे सजुरत दे चेदा पबाजार के कोलाम सरतूर सरद प्रदी दुकानदार मखिता नास्तदा प्लार पके मुलविस दे रोर पके शरीक दे ज़्वे पके शरीक दे खावंद पके शरीक दे कता सुदा आजादी नवे वरकड़े द्वी बनन पटेक्टा को बांधे बेहयाई न कवला द्वी बनन पपेस बक बांधे दखपल इज्जत जनाजे नौ बासले तासो आजादी वरकड़ा जमन द दिन और इस्लाम जरड़ें पे वरे बले याद का अगवरज अल-यौम नख्तिमु अला अफवागहिम यौरज दा सिदा मातऊ गोरे दा जब खबरे नशिकावले व तुकल्लिमुना आई देहम दाल्ला सुना ब खबरी कई दाब संग चली चिल्ला सुना खबरी कई दाब संग चली वो तो कल्लेमुना आई देहम खपे ब खबरी कई खपे ब गवाही कई और दाब संग चली यौम यकूनुन नास कल फराशिल मबसूस दालवेलवे गुरुना व हवाशी और दाब संग चली वो तकूनुल जिबाल कल अहनिल मनफूश
لوی لوی غرونه په هوا شي، لوی لوی غرونه په هوا شي، انسانان به لکه د پتنګانو اوتر اوتري او دا به څنګه چلي. وترى المجرمین یومئذ مقرنین فی الاصفاد. ته به وګورې د جهنم په دروازه به ډېر خلک ولاړي، ډېر خلک به ولاړي د ندامت نظرونه. یقول یا لیتنی قدمت لحیاتی. هغه حقیقت دی چې من ته سترګې پټې کړې دی. او تک په دې خیال اورې چې زمونږ په جماعت کې دستربندي و مولانا صاحب راغلی او من ته تقریر وکړه او په دې غوږ یې واوره او په دې وباسه. د الله په ذات مې د قسمې د زړه د درد نه درته ویما، هلته ملک الموت درته په انتظار دی، ستا ساګانې شماري. فلولا اذا بلغت الحلقوم، ستا ساګانې شماري. وانتم حينئذ تنظرون، ستا ساګانې شماري. فلولا اذا بلغت الحلقوم، ستا ساګانې شماري. كلا اذا بلغت التراقي، ستا ساګانې شماري. وقيل من راق، ستا ساګانې شماري. وقيل من راق وظن انه الفراق، ستا ساګانې شماري. وظن انه الفراق والتفت الساق بالساق، ستا ساګانې شماري. الى ربك يومئذ المساق، ستا ساګانې شماري. ته ولې نه پوهېږې تا چې بل باندې د خاورو ډېری جوړ که، دغه شانتې به په تا هم واوړي خاورې. اوازونه چې د بل د مرګي اورې، دغه شان به ته د خپل مرګي هم واورې. ستا ساګانې شماري. کله چې مړ شي او په قبر د خزې ولګې، دا د دنیا مزې به تا ته بې مزې ولګې. ستا ساګانې شماري. ته ولې نه پوهېږې که ته خان یې که نواب یې که قاضي، ستا ساګانې شماري. ګوره سا به دې وځې، ستا ساګانې شماري. ستړی ستړی به په قبر کې سملې، که د عمر شي زر کاله خود به مرې. تورو خاورو له به ځې، ستا ساګانې شماري. ته ولې نه پوهېږې، ته ولې نه پوهېږې کله چې مړ شي او په قبر دې ښځې ولګي. من کتلې دي دا زنې ورله په سپینه کپړه باندې تړلې ده. ستا ساګانې شماري. پیدا په دې دنیا دی هر بشر جدا جدا، منزل د ټولو یو دی خو سفر جدا جدا. ستا ساګانې شماري. جائے گا جب یہاں سے کچھ بھی نہ پاس ہوگا، 2 گز کفن کا ٹکڑا تیرا لباس ہوگا. ستا ساګانې شماري. اجل نے نہ کسرا ہی چھوڑا نہ دارا، اسی سے سکندر سوادح بہارا. ہر ایک لے کے کیا کیا نہ حسرت سدارا، پڑا رہ گیا سب یوں ہی ٹاٹ سارا. جگہ جی لگانے کی دنیا نہیں ہے، ومن حیات الدنیا الا متاع الغرور. ہے ستا ساګانې شماري. قل متاع الدنیا قلیل، ستا ساګانې شماري. کمثل العنکبوت، ستا ساګانې شماري. کل نفس ذائقة الموت. ختم ختم. یو ورځ به دې دا کټ د بنګلې د منځ نه اوچت شي، ته به لاړ شي، ګاډی به دې پاتې شي، بنګله به دې پاتې شي. دا بې وفا دوستان، دا بې وفا رشته داران ستا کټ به په منډه منډه روان کړی. ستا به جنازه وي، بیا به یو کند کنستی، هغې کندې ته قبر وایي. هلته به دې څملی، د خاورو بالښ به لوی لوی تږې د خاورو څلی، دا خلک به درنه راځي، ته به یوازې پاتې کېږې. ستا ساګانې شماري که نه، ته ولې نه پوهېږې؟